सीगन जा बच्चा भी रहन पिया पर असां अज़दाउन जा भी वात चीरे छॾिया अज़दाउन जा वात भी हाणे कसम कयो आहे त हर नाग जो दर निपोले छॾिबो नाग जो दर निपोले छॾिबो कमाल ख़ान मौलन के छो थो मारे कमाल ख़ान सुभाणे जेको हिन सां हशर कंदासीं उहो ॾिसी हे पंहिंजो पाण ई मरी वेंदो रईस उहो बि तॾहिं जे हूंदुसि ज़मीर जो ज़रो त बाक़ी अहिड़ियुनि जुठुनि ते हिन जहिड़ा निर्जा माण्हू ॾाढो मुश्किल सां मरंदा आहिनि मां तो जहिड़ो निर्जो न हूंदुसि मुंहिंजी रब जी ज़ात ॾिसे पसे थी त तूं मूंसां ठाण जे ॻाढ़े ॿोड़ ते ग़रीबनि जे मथां जेको ज़ुल्म कयो आहे अरे हाणे त सिंध अमर जी हंज में मौत खां पोइ बि तोखे जाइ न मिलंदी तव्हां ज़ालिमनि जा लाश धरतीअ ते रुलंदा पिया ऐं उन्हनि खे कांव ऐं कुता बि खाइण पसंदि कोन कंदा संभाल पंहिंजो पाण खे संभाल मुजीब संभाल पाण खे शायदि तूं हिन ॻाल्हि खां वाक़िफ़ नहीं जेको मजबूर ऐं लाचार थी वेंदो आहे उहो लफ़्ज़नि जा तीर पंहिंजे दुश्मन मथां हणंदो आहे जीअं हू आसानी जी मौत मरी सघे सच्चा हो मोहतार साईं सच्चा हो ही मुजीब ऐं कमाल ख़ान खे जज़्बात में आणण जी कोशिश तो करे मूं हक़ जो नारो हयो आहे रब्बुल इज़्ज़त जी ज़ात ते मूंखे पूरो भरोसो आहे तव्हां ज़ालिम केतिरो बि ज़ुल्म मूं ते छो न कयो पर ज़िल्लत ऐं इज़्ज़त ॾियण वारी मुंहिंजी रब जी ज़ात आहे उहा ई मूंखे इज़्ज़त ॾिनी ऐं उहा ज़िल्लत तव्हांजी ॻिचीअ में पवंदी अॼु सॼी रात तोखे ॾियूं था उन रब खे पुकारण लाइ ॿाॾाए उन दर धणीअ खे त जीअं तोखे असांजी क़ैद मां आज़ाद करे जेकॾहिं को रब जो बानो तोखे असांजी क़ैद मां आज़ाद कराए वियो त सॼी ज़िंदगी तोखे छुअण जी कोशिश न कंदासीं पर जेकॾहिं उन रब जे दर अॻियां तुंहिंजी दुआ न घामी त पोइ सुभाणे सुबुह जो तोसां अहिड़ो हशर कंदासीं जो ज़माने अॻियां त छा पर पंहिंजी शिकिल पाण आईने में भी न ॾिसी सघंदे जेकॾहिं भुल में पंहिंजी शक्ल आईने में ॾिठई त सॼी ज़िंदगी पिटींदे तकींदे वेठो पारा तारींदे त अहिड़ी ज़िंदगीअ खां न ॼमाहत बहितर हो ए फिरौन जी औलाद एतिरो बि अॻिते न निकिरी वञ जो तुंहिंजे लाइ तौबा जा दरवाज़ा बंदि थी वञनि पंहिंजी जवानीअ जे जवान अंधे घोड़े तां लही थोरो हेठि सोच त इज़त ऐं ज़िल्लत ॾियण वारी रब जी ज़ात आहे रब जी ज़ात जे पाक कलाम में लिखियलु आहे वक़्त इज़्ज़मंत शो वक़्त ज़ुल्मंत शो परे थी बाबा मां तो ॿुधायां त वक़्त जे यज़ीद अॻियां ज़बान खोलण जो अंजाम छा थींदो आहे कमाल ख़ान जे मूसा ख़ान जो पुटु आहीं त हिन जो अहिड़ो असर कर जे सदन ताईं माण्हू लाइ सबक बची वञे बाबा साईं अहिड़नि कुतनि जो मुंहुं कुचलण मूंखे चङी तरह ईंदो आहे जुड़ियल खोली हाज़िर बाबा
मूसा खान सां वेर पाइण जो अंजाम ॾिस। ही त कुछ भी न आहे, ही त कुछ भी न आहे। सुभाणे सिज उभरण सां ॻोठ में उहो तुंहिंजो अशर थींदो, अहिड़ो तुंहिंजो अशर थींदो जे ॻोठ वारा हिन धरती जा मूसा खान जे पाचे खां बि छिरकंदो, पाचे खां ई छिरकंदो। न विसार मूसा खान त हिन सिंध अमर जी कुख मां अहिड़नि चौधनि पुटनि जनम वरितो आहे जेके तुंहिंजे वजूद खे बोला बोला करे छॾींदा, बोला बोला करे छॾींदा। करो छो तो असांजे जिस्म ते पंहिंजे लफ़्ज़नि जा डंब ॾेई पंहिंजी मौत खे दावत ॾी। दिल त चए थी तुंहिंजी निड़ीअ मथां न ॾेई साह वारी रग ई बंदि करे छॾियईं। हाणे सुठो ईअं में अथव त मूंखे हिते ई मारे दफ़न करे छॾियो। जे हिन जिस्म ते लॻल तव्हां जा ज़ुल्म जा निशान ऐं कंहिं धरतीअ जे जोधे पुठियां मूंखां पुछी वरितो त पोइ उन जे ज़ुल्म खां तव्हांखे केरु बचाईंदो? ज़ुबान खे लगाम ॾे। मां चवां थो पंहिंजी ज़ुबान खे लगाम ॾे। अञा ॾिसी थो बीठो। खोल ज़ुबान, खोल मां ॾिसां। खोल ज़ुबान, खोल ज़ुबान, खोल ज़ुबान। अरे कमाल खान बेहोश थी वियो, कमीनो कई जाए जो मूसा खान सां पियो सीनो साए। बिरला मुजीब मूंखे कीले ते ॿधे छॾियोसि। सुबुह जो सॼे ॻोठ वारनि जे साम्हूं मुंहिंजा वार ॾाढी भिरूं कूड़े न जी सर्किस कंदासीं, पोइ त दिमाग़ ठिकाने ते ईंदो। दिलार खान वायदो गुज़री चुको आहे। हमरा जो अञा न ॾस न पतो। निसार खान हमरा हर हालत में मोटंदो। बाक़ी वायदे मुताबिक़ हू हुनखे छो न हिन छॾे विया इहो अवां पाण ई सम्झी सघो था। तव्हां जहिड़ी शख़्सियत मथां बि माण्हुनि जो एतबार घटिजी वियो आहे। निसार खान अॼु त भाउ जो भाउ मथां एतबार खॼी वियो आहे। हुननि जे सिरनि जे मथां त इनाम रखियल आहिनि। ज़ाहिर आहे हू पंहिंजे सिर जे तहफ़ुज़ लाइ को त क़दम खणंदा। तुंहिंजो छा अंदाज़ो आहे हमरा जी वापसी में अञा घणा ॾींहं लॻंदा? कुझु बि चई नथो सघिजे निसार खान। हींअर छॾे वञनिसि, सुबुह छॾे वञनिसि या 2 ॾींहं बि लॻी सघनि था। तव्हां मथां थोरो घणो एतमाद धुरिन खे रखणु घुरिजे। थोरो घणो छा निसार खान, धुरिन जो मूं मथां पूरो एतमाद आहे। बाक़ी हू पंहिंजे तहफ़ुज़ में को क़दम खणनि था त इहो हुननि जो पूरो हक़ आहे। मां हुननि खे का बि मयार न ॾींदुसि। ठीकु आहे दिलावर खान, हमरा जॾहिं मिली वञे त सभ खां पहिरियां मूंखे कॉल करे ॿुधाइजो। बेफ़िक्र रहो निसार खान, इन कारनामे जो सहरो तुंहिंजे सिर मथां हूंदो ऐं इन में को बि भाङे भाईवार न हूंदो। पोइ मोकिलायूं कोन था, इन ई करे जो ॿी मुलाक़ात बि जल्दी थींदी। वॾा बाबा ते ॾींहं ई साह वधी ॻाल्हि में को सम्झ त कान आई ओधर ते। मोलू तोखे जे मूं वारियूं ॻाल्हियूं सम्झ में अचनि हा त अॼु तूं मूं वारी जॻह ते न हुजे हा। वॾा बाबा एॾा बेफ़रमान कोन्ही आहे जो तूं सारी जॻह में वालारा ओधर ते। ओधर त छा मोलू, पर हिन जॻह जो सौदो नक़द बि ॾाढो महांगो पवंदो आहे। सच सरकार, ये सौदे ॾाढे महांग आहिनि, पर हिकिड़ी ॻाल्हि में को सम्झ च नहीं आई। वरी कहिड़ी ॻाल्हि मुंझायो आहे तोखे? बाबा खानू वाले
मूसा खान दे पुट को बाग च क्यों छोड़ वे सन उधर ते जॾहिं त बाग कणो ओताग ताईं इतला पंध बि कोन्हे। इहा ॻाल्हि कॾहिं खां वठी तुंहिंजे दिमाग़ में अटकियल आहे? वॾा बाबा जॾहिं कणो इहो खानो ॻाल्हि करगे ओधर ते चइबो त हिन वक़्त ताईं पूरे ॻोठ में ढंढोरो पिटे आयो हूंदे। थोरो ॾियो रहिया सुरिया त मां तोखे सम्झायां थो। जी सरकार। आया ई ॻाल्हि सम्झ में या अञा कुझु कसर रहियल अथई? बाबा साईं ॾाढा हथ गरई समझ च आ गई उधर ते आ गई। हे परवरदिगार, मूंखे तुंहिंजी ज़ात मथां पूरो भरोसो आहे। बेशक तूं ॿिन्ही जहाननि जो मालिक आहीं, इज़त ऐं ज़िलत ॾियण वारो बि तूं आहीं। मां पंहिंजी इज़त तो हवाले कयां थो। बेशक तूं ई बहितर ॼाणी थो हिन तुझे गुनाहगार बंदे जी इज़त हाणे तुंहिंजे ई हथ आहे ऐं मुंहिंजी इज़त खे हाणे हिननि ज़ालिमनि हथां कीअं थो पामाल थियण खां बचाई। इहो मां तुंहिंजी ज़ात मथां ई छॾियां थो। मूंखे तुंहिंजी ज़ात मथां पूरो यकीन आहे। यकीन आहे मूंखे तुंहिंजी ज़ात मथां मुंहिंजा मालिक यकीन आहे। तू फायरिंग कंदो रहो। मां ॿाहिरि किथे था। बेफ़िक्र रह रुस्तम, मूड़ा खुटको न कर। तू करे लावान।
हाँ पुटा मुझे बचाव थियो। चाचा उठ उठ हला निकल उठ चाचा। न पुटा न मां ना ली सकदुसि। ओ बा मूंखे मुंहिंजी हालत छॾे ॾे पुटा। मूंखे मुंहिंजी हालत छॾे ॾे। कसम आहे न सिंध अमर जो पुटा। ओ पुटा तुंहिंजे ज़िंदा हूंदे ज़ालिमनि खां हक़ हिसाब वठी सघां पुटा। निकिरी निकिरी वञ तूं। तोखे कसम आहे धरतीअ जो निकिरी वञ बाबा। असां तोखे जीअण जी मोहलत पे ॾिनी पर तूं पंहिंजी मौत खे दावत ॾिनी। पर कलमा ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूल अल्लाह न कबर खणंदे। मौत खां वधीक हिन जी ज़िंदगी खे बदतर करणो आहे। बस अॼोकी रात गुज़रण ॾे। सुबुह जो मूसा खान जे कहर जी हिनखे ख़बर पइजी वेंदी। मूसा खान जो वेर कहिड़ी हरत पेर आहे। खड़ोस। अचे ही वठ अमन जो पखी वठ। हिनखे पंहिंजे हथनि सां उॾारे पंहिंजे आज़ादीअ जो ऐलान करे सघी थो अकबर। मूं त सम्झो त मुंहिंजे दिलि जा ख़्वाब मुंहिंजे दिलि में ई दफ़न थी वेंदा। हितां ज़िंदा वापसि वञी कोन सघंदुसि। हाणे तोखे यकीन अची वियो त तूं हितां सही सलामत वञी पियो। इन्ही करे चवां थो त हिन अमन जे पखीअ खे पंहिंजे हथनि सां उॾारे आज़ादीअ जो ऐलान कर। उनखां पहिरियां ई तव्हांखे हिकु वाइदो करणो पवंदो। ॻाल्हि कर। असां तोसां वाइदो ज़रूरु कंदासीं। खानो खर दिमाग़ छो न हुजे पर पोइ बि कंहिंजी दिलि न ॾुखाईंदो। दोस्त तव्हां छा था चओ? असां बि दोस्तनि जा दोस्त आहियूं। पोइ तूं कीअं थो सम्झे त असां वाइदे जी पासदारी न कंदासीं? त पोइ वाइदो कयो त अॼु खां पोइ मूं जहिड़नि बेकसूरनि खे कॾहिं भॻवान न कंदो। तव्हांखे ख़बर आहे त तव्हांजे इन कदम सां उन्हनि मासूम जाननि जे दिलनि जा ख़्वाब भोर भोर थी वेंदा आहिनि ऐं उन्हनि जो जीअण ताईं दिलि खजी वञे थी। ठीकु आहे अकमल, ठीकु आहे। असां त तोसां वाइदो कयूं था पर तोखे बि असां सां हिकु वाइदो करणो पवंदो। मां त हर वाइदो तव्हां सां निभाइण लाइ तयारु आहियां। पोइ तूं हितां वापसि न वेंदे। हिते रही करे पंहिंजे हसीन ख्वाबनि जे ताबीर जो इंतज़ारु कंदे ऐं पंहिंजे ख्वाबनि खे साम्य जो रूप ॾींदे। हिन सूह भरी वादी में मां त छा दुनिया जो हर इंसानु रहणु पसंदि कंदो। मां त पोइ बि हिन जनम भूमीअ जो पुटु आहियां
मां त पंहिंजी बाक़ी ज़िंदगी हिते ई गुज़ारणु चाहियां थो। पोइ तोखे पंहिंजी नई ज़िंदगी मुबारक हुजे। अचे ही वठ अमन जो पखी, हिन खे पंहिंजे हथनि सां उॾारे पंहिंजी आज़ादीअ जो ऐलान कर। ऐं दुआ घुर त हिन धरती मथां ज़ुल्म जो कारो पाछो हटी वञे ऐं हीअ धरती हिकु चकर वरी हिकु चकर प्यार ऐं मोहबत जे वाइन सां झूमी उथे। मूंखे उमेद आहे त हिन अमन जे पखी उॾाइण खां पोइ ज़ालिम पंहिंजे अंजाम ते पहुची वेंदो ऐं हिन धरती मथां ज़ुल्म जो पाछो हटी वेंदो ऐं हिन धरती मथां प्यारी मोहबत जूं वायूं गूंजणु शुरू थींदियूं ऐं हिन धरती जे घर घर मां मारवाड़ा अमन जो अलम खणी जमालो ऐं कोॾो जी ताल मथां झुमरियूं हणणु शुरू कंदा ऐं उन्हनि झुमरियुनि सां गॾु मां बि पंहिंजे मोहबत जो तराने सां वञी झुमंदुसि। ए अमन जा पखी, हिन धरतीअ जे दर दर ते वञी इहो पैगाम पहुचा इहो पैगाम।